प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 यहाँ सबके इस चैनल में स्वागत करे छी। चलू आए हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो ले आयल छी। तोरा के वीडियो पसंद आता तो लाइक जरूर ठोक दियो। तो चलो बिना बकचोदी करल हम वीडियो के स्टार्ट करे छी। अपन अपन कान में हेडफोन डाल ले। तोरा कन्या के बज जोर खस गेलो, ठनका गिर गेलो, टिट मारनी के से तीन बतेबे तोरा बोग की भेलो रे बता। लोटा लेके बाहर गेलै भेर मोन नहीं हगल को लोटा लेके बाहर गेलै मोगिया के भूत लाग गेलै। भूत लागलो तो जो पलटू 10 से फुकाया बिलर मुहान है तन तोरा नहीं भेलो रोकेल मोगी के तब लोग के शौचालय बनावे ले नहीं शौचालय बने सारा ना बो के गेल में लकुआ काट ले तो केतना बुझलिए हो मोगी तइयो न बुझले हो। गांव के सब लोग की कल करे नहर चौधार गांव के लोग लाइक से लतिया दल को यार से राइस दल को हैं बताओ। गांव के सब लोग जाग गेलै मोगिया के भूत लाग गेलै। रात लोटा लेके बाहर गेलै मोगिया के भूत लाग गेलै। हां तो तोई को भैया लोग कैसा लागलो ई वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। त हम एकरो से बढ़िया वीडियो ले के आबे तोरा के मस्ती करबे खातिर।